गेट बटे जाए के हमरे कर माननीय विधायक पूर्व शिक्षा मंत्री के बुलाए मने स्वागत करते हो लाने के स्टेज में। आज जैसन भी है 30 नवंबर के निश्चित दिन है कि सांगापहाड़ क्षेत्र में 22 बड़ा संघ यात्रा का आयोजन है से हिसाब से आज हमरे का बीच में माननीय विधायक उपस्थित है। स्वागत करते लाल भाई और हमरे कर मुखिया जी, चट्टे पंचायत कर मुखिया माननीय अजय कच्छप कर अगुवाई में। पास कराए के और केंद्र सरकार में भेजे कर काम बहुत बड़का काम कर रहे हमारे का माननीय विधायक, पूर्व मंत्री। जे मन कुर्सी में बैठल है से अनुरोध करती, एखन पूजा चलाते तले कुर्सी से उठ के खड़ा हो लेवा, खड़ा हो जवा। यात्रा कर सकते खुट्टा में माल्यार्पण चलाते और पूजा भी संपन्न चलाते, संपन्न हुआ थे। तो एखन जे है यात्रा खुट्टा शक्ति स्थल जगह नाच चलत है और नाच में सबके के शामिल होकर हम अनुरोध करते हैं, सब मिल के नाचे खाए, गाए खाए, बजाए खाए और यात्रा खुट्टा कर किनारे किनारे।